मोर मम्मी। खा नहीं सकत। मोर मम्मी अउ मोर संगवारी हो, पीछू वाले मन कैसे, तो कमेंट करके बताओ। भाई, लगता है आपके प्यार में गिर गई भाई। लड़की बड़ी लेट ले यहाँ जे कहा रे, बड़ी निकाल रहे ले, दली खा नहीं सकत हे। बड़ी, बड़ी है बेटा, अंते तंते नहीं बोले। कहा रे? मंचूरियन। बड़ी है, समझ गए? मंचूरियन, मंचूरियन। मजा आ गया, मतलब। मोर तो फेवरेट है, कैसे नहीं खाऊं? देख। तेला काबर निकालते? टेस्ट करने के लिए। ये मोर हेल्पर है। ये तो हेल्पर। बढ़िया, इसने बहनी मिलना चाहिए हर कोई, है नहीं? नौकर जैसे काम करते रहा भाई मन के। का बोले, एक बार फिर से बोल। हाँ, अपन शादी में खुद बनाऊँ का? सही, सुपरवाइजर है मोर। थोड़ा सा बस, बस। कैसे प्लेट में जगह नहीं, मतलब प्लेट में जगह नहीं, लेकिन पेट में है का? हाँ, हाँ, हाँ। मुरकू, मुरकू, ये वाला, ये बाजार वाले मुरकू है, बहुत अच्छा लगते हो। बस, बस, हो गया। चल, खाना में का का दिखा तो फिर। चावल हे, दाल हे, पनीर के सब्जी और रायता हे, मुरकू हे, भजिया हे। बाजार वाला है ये। हाँ, बाजार वाला हरे। और कुछ? बस ना, अपना काम तो है, देखना पूरे पार्टी में वाला देखा। संगवारी हो, का बोल रहे हैं? संगवारी हो, अतना झन में तुम्हार भौजी बने के का झन कोनो दिखत ते कमेंट करके बताओ, ठीक है? बिल्कुल हाथ मांगे बर जाबो कर घर। मोला लगत जो स्टेज में चढ़े वही बने लगत हे। हो ना? दुल्हन के बहन, हाँ। अच्छा, ऐसे बोल सकता हूँ, जाबो अभी फिर, है ना? बाकी तो कोई नहीं। देखो गाइस, ये लोग इसी में खाने में मजा ले रहे हैं। इनको देखो, ये बड़ा हदराहा है। आसानी से निकाल के फुल पेट खा रहा है। हमन गाँव वाला हरन संगवारी, कभी कभी खा मिलथे ना, रहे देखना। ओ, कभी कभी मिलथे के? बाकी दिन का खाली पेट रहता का आप मन? देखिए इनको, ये आदमी को गौर से पहचानिए और समझिए ये है कौन सा। दाल भात बस। कहीं भी पार्टी में दिखेगा तो इस नंबर पे कॉल कर देना, 0000 में। बिल्कुल, खाबर पहुंचेंगे। खाने के लिए जरूर पहुंच जाए, पहुंच जाही। संगवारी हो, तुम्हार भाई पहली बार पार्टी में है, आज तक तो कभी पार्टी नहीं देखे रहो, काला कथे नहीं जानो, है नहीं? देखे रहो कभी? आज तक एको ठन पार्टी में नहीं, पहली बार आ हो, एकरे से एकदम खात हाबो, अब एकदम रंग बिरंग के मजा आ गई। तो खाना ठंडा हो जाए, ओकर ले पहले खाना खत्म कर लेथन फिनिश, ओकर बाद फिर आगे दिखाथन, ठीक है? मुस्कुरात मोर भाई ल देख देख के मन ह का बात है, और भाई भी साथ में खात है। कैसे? जो भी अच्छा लगिस होही कमेंट में बताना कि कैसे लगिस मोला, आप उनके सबके भाभी बना। कैसे है? अब बोल ना कैसे करके। हाँ, बहुत अच्छा है, नाइस, नाइस, नाइस। हाँ, ठीक है यार, मैं इतना बड़ पार्टी में आया, लेकिन मेरे कोई भी नहीं मिलिस। भाभी एक जन बस जो मिलिस हे, वो नजर आती, यही हो सकते हैं मोर भाभी। बाकी तो नहीं मालूम, जो भी होही देखे जाही। देखो गाइस, इतना जो खात हे अभी तक खत्म नहीं होए हे, लगत कल तक खत्म होही, आज तक कंप्लीट नहीं हो सके। पेट भर के इसे लगथे एकदम। तभो ना कल बर ना पेट में भर के रखे रहूं, ताकि कल ही ला खाऊं। ठीक है, जेब में रखबे तो रख ले, जेब में रखना चाहूँ तो रख। छत्तीसगढ़ी बोले बढ़िया नहीं, दादी। ते मोर बेइज्जती करा। एला देख ना, एला देख ना। ये है मोर मम्मी। खा नहीं सकत। मोर मम्मी, हमर मम्मी के खाना खत्म हो गे, ओकर प्लेट खाली हो गे, मोर भी प्लेट खाली हो गे, बचिस से मोर भाई के प्लेट, जे कि चलत हे। आप मन बताओ, कल तक जाही कि आज खत्म होही ये हा? लेकिन एक चीज जो बता, छत्तीसगढ़ी बोले बढ़िया नहीं, दादी। ते मोर बेइज्जती करा। बोल धरा दे ना, बनाबे दान, दो ठन धरे, एक ना एक ठन ला नहीं सिरा सकते हो ऐसे ही। आलू चना सब्जी, पनीर सब्जी, दाल, भिंडी। अउ कुछ खाए के बचे होही त खा सकथो आप मन ह। खा डले। ओके। एकर तो चलते चे, कल तक जाही। अउ शायद बगल वाले मन के भी चलत हे, बगल वाले मन के भी कल तक जाही। महतारी बेटी। शायद लगत हे उनके प्लेट में देखे कि भराए बहुत सारा प्लेट में। तो पेट में नहीं भरा है क्या? चल तो अभी समधिन मन से मिलना है अभी जाके। हाँ, समधिन मन तो आवत तो रहे हवे, बाकी तुमन देख लो कैसे लगत तुम्हार समधिन मन ह। सुकून का नाम सुना है? हाय हाय। अच्छा है कि नहीं है, कमेंट में बताना। किससे तेल बताओ कमेंट करके। Once more! Once more! Once more! संगवारी हो, पीछू वाले मन कैसे तो कमेंट करके बताओ। देख तो मौसी दाई कैसे देखत हे, मुसुर मुसुर करत। मोर कोई पहचाने नहीं। संगवारी, लेकिन बड़ बेइज्जती वाला बात है, देख नहीं है, कुछ पहचाने नहीं, कोई फैन नहीं है मोर। अबे कौन है बे तू? प्रधानमंत्री? फैन नहीं तो वही चीज के फायदा उठा और खाना खाओ और खाओ। अच्छा बोलते कभी कभी। अरे सर, कैसे हो? ते ये बताओ, ते प्लेट ला डाले काबर हस? धो के नहीं लातेस घर ले पर? त कोन धोही ता? अच्छा, वहाँ खा लिस, देख ना, मार बोल दिस, धोए लगथे, समझ गए? आइसक्रीम मोर फेवरेट है, आइसक्रीम। सुमन, सुमन, मोर लिए भी ना एक, दे ना एक। ये आदमी मिलत नहीं रे। क्यों रे? मिलते नहीं हो ना। मिल गए। Thank you. भैया वाला मत देबे, दो तीन ठन हो गए, खा तोला। नहीं, नहीं, वही खा देखे सर। संगवारी, पार्टी में आबे और केक नहीं खाबे, का कहते बेटा? आइसक्रीम नहीं खाबे तो मजा का है, है नहीं? तो आइसक्रीम खाना भी बहुत जरूरी है। तो भी करके गर्मी बहुत ज्यादा बढ़ गई, तो गर्मी कम करते। वो चम्मच में हाथ नहीं बनाते। हाँ ना। भारी। अरे, कल बिहाव आने वाला है, बिहाव मत बनाबे ना, तब इनने ट्रेनिंग देते हैं। संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस आइसक्रीम? एकदम कटकट ले ठंडा है, दांत मन किनकिना गे। पीछे तो देखो। भाई, लगता आपके प्यार में गिर गई भाई। क्यों रे? भाई, भाई, थोड़ा, थोड़ा। संगवारी देखो, महतारी बहनी के बेटी ओकर रहे ला। क्यों रे? रोला ते फोटो खिंचा। रुक, एक ठो खिंचाता नहीं। एकरो मन के देख, कहाँ भी फोटो खिंचाई, मतलब एकर मन के बंद नहीं होए। कैसे? यहाँ देख, मटमटी बराबर यहाँ देख रहा फोटो खिंचा। संगवारी हो, मैं जब दूसर के खींच सकता हूँ, तो अपन खिंचाना भी बनते हैं नहीं। चलो, अपन फोटो खिंचात हो यार। खींच तो कैमरामैन के साथ। संगवारी हो, मैं का करूँ, एमन लास्ट तक मोर पीछा नहीं छोड़िस हाबे, अउ एकर मन के हिम्मत भी नहीं है मोर से बात करे के, का बता। संगवारी हो, उही वाला गाड़ी में बारात आहे, अउ दूल्हा सन जो आहे नहीं, ते मन खूब गाड़ी में मजा लेवत हावे बैठे। कौन गाँव ले? भाठा गाँव ले आए कथे संगवारी हो। अब जात हो, अभी बताओ कैसे लगिस हो, बताओ। वो, ए, ए, वर्दी मा छम्मक छल्लो हो, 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 हो। चलो, कैसे लगिस बता? बहुत मजा आइस। अबे पार्टी में तो हमर साथ में रहे, तब कैसे लगिस तेला बताओ। बहुत ज्यादा मजा आइस कि मोर भाई मोर साथ में। जलवा है हमारा। हाँ। देखे संगवारी हो, सुलेश मंडावी के अगर पावर, जहाँ चल दिस नहीं, खूब, अब तो कॉन्फिडेंस एकदम हाई लेवल में रहिसे, काते कना थोड़ा वीक होइस होही, लेकिन मजा आ गया आज। पार्टी में इसने पहली बार वीडियो बना हो, और बनात रहना ते टाइम ना देखइया मन फुल देखे पता, तो मतलब काफी मजा भी आ गइस हे। तो संगवारी हो, अभी रात के जो है, के बज गए है? लगभग 11 बजने वाला है, देख सकते हो, देख, 11 है ना, 11 बजने वाला है। तो संगवारी हो, हमन घर जात हन, वीडियो कैसे लगिस हे बिल्कुल कमेंट करके बताओ फटाफट, और लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो। हम लोग अभी जा रहे हैं। हाँ। और भी इस टाइप से हाल है, रायपुर के हाल ऐसे हावे, कुछ कुछ दुकान मन बस खुला है। तो चलिए संगवारी हो, बस वीडियो यहीं एंड करथन, और मिलथन एक और नए वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और दीदी, हमारा अभी शादी होइस ते वीडियो कैसे चल बता दो। बहुत अच्छा लगिस हे शादी वाला जो वीडियो है वो, हाँ। त जे हाँ नहीं देखे वो वीडियो ते बिल्कुल जाके देख लो, ठीक है, फुल मजा ही वो वाला वीडियो में भी। लव मैरिज वाला है भैया, करवा अपन घर में शादी हमन दोनों को दूल्हा दुल्ही के, तो बिल्कुल जाके देख लो वीडियो, ठीक है। ओकर बाद और बताओ कमेंट करके कैसे लगिस तेला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।